अकेले अकेले। मालिक। हाँ रे। हवे का मालिक? हाँ, हवे, हवे, हवे। लेकिन समारू, हाँ मालिक। तुम्हरा हमरे पास में 52 रुपया उधारी है। हाँ, अब्बड़ हो गई। हो गया ना बेटा? हाँ। तो उधारी कब, मतलब पेमेंट पटा रहे हो बबुआ? पेमेंट एक साथ दे दूँ ना। एक साथ दी मालिक। एक साथ देगा मतलब आज भी नहीं देगा साला। अब हमको उधारी नहीं देगी। नहीं देगा। देखो बेटा, हाँ मालिक। यदि पैसा पकड़े होगे तब तुम अंडा ले जाओ, नहीं तो सीधा घर चले जाओ। ठीक है ना? पैसा नहीं लाओं मालिक। नहीं लाए हो तो साला क्या लेने आए हो? अंडा। कितना अंडा? 13 अंडा। और मालिक। साला नालायक। अंडा चाहिए? मालिक। कितना अंडा चाहिए? 13 अंडा। पागल, पागल। तू सीधा जाता कि नहीं जाता रे बाबा? क्या होगा? अबे मुंशी। हाँ मालिक। हमको रोगहा बोला बे। बने तीन मालिक। हैं? बने तीन। ये रोगहा का मतलब क्या होता है बे? नहीं जाना मालिक, नहीं जाना। ना। रोगहा का मतलब बने ईमानदार आदमी रथे, इज्जतदार आदमी रथे, जेकर मान सम्मान रथे गाँव में। Yes, yes. हाँ, उही मन ला रोगहा कथे मालिक। तो हमको तो यहाँ पर बहुत मान सम्मान करते हैं। हाँ मालिक। इसका मतलब हम बहुत बड़ा रोगहा है। हाँ मालिक। यस, हम तो वैसे भी हमारा मान सम्मान इस गांव में अभी तक घटा नहीं बबुआ। घटा नहीं। इसका मतलब साफ जाहिर होता है। हाँ। हम बहुत बड़ा रोगहा हैं। बहुत बड़ा। जरा इनसे भी पूछ लिया जाए। हाँ मालिक। हम कौन हैं? I am. हम कौन हैं? Yes, I am a रोगहा। I am a रोगहा सेठ। आज के बाद आप लोग हमें रोगहा सेठ बुलाइए बाबा। अरे मुंशी। हाँ मालिक। देखो बबुआ। हाँ, और कोई ग्राहक आता करे?